हो तो ब्याह के हीरोइन सी आउने थी। आजकल अच्छन के नहीं हो रहे और तुम सो बिल्कुल ही कहूँ से नहीं होगे। बच्चन के तो हो रहे। नहीं हो रहे। तुम्हारी सो शकल ही साजी नहीं बनी। हमारी शकल हीरा सी है, सलमान खान के बाद हमई को नंबर आ है। हाँ। तुम्हें पतो नहीं है, कैटरीना कैफ को फोन आउ बम्बई से हमनो। तुम्हें भग जा, भग जा माँ के। ये उधर फोन लगाओ। हाँ। और हमसे जाके के जय सिंह राजा होते का कर रहे बुंदेलखंड में? हाँ। इतई भग आओ बम्बई। काय को? हमारी सैंडल पहुंच गयो। और यही लाख होता। कि किसे गावे कि ये सुनावे अपने मन की पीर। सो मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। रुक जाओ, हीर या तुम हीर। और का हीरा है? देख लियो हीर या जी। और परोसन के चक्कर में तुम इतने बर्बाद हो के का बताऊं। अघा गए हैं भैया हम तो, अघा गए हैं भैया हम तो, पी पी के जो धोन। ए, जो धोन। अघा गए हैं भैया हम तो, यहाँ हुई, यहाँ हुई, यहाँ। के अघा गए हैं भैया हम तो, पी पी के जो धोन। सही है के? धोन आए जो है। कैसे मिली परोसन नोनी, बा लग रही है हीरोन। इसे मिली परोसन नोनी, बा लग रही है हीरोन। राजा। हाँ। इन्हें जा हीरोइन लग रही बा, सुंगत जा, सुंगत जा जैसी चोंच की। सुंगई जा नोई बा। आय। हीरोइन या हीरोइन। दूसरन की लुगाई तो साजी लगत ही है, खुद की इतनी सुपर लग रही। काय से? हाँ। कि पहले जैसे अब ना रहे। तुम आइए कह रहे हो। हाँ। पहले जैसे अब ना रहे, अध बूढ़े में गर्रा रहे। यानी अध बूढ़े में गर्राट चढ़े। अध बूढ़े। और का, 40 के हो गए। अबे पकड़ के देखो। का? सो हाथ से का होना? नीचे है हम। कि पहले जैसे अब ना रहे, अध बूढ़े में गर्रा गए। जब से आई, सुन रहे? हाँ। जब से आई परोसन ऊके पाछे पाछे मड़रा रहे। हाँ। सो मन से बिसरा दई हमारी, जो मन से बिसरा दई हमारी जवानी की जागीर। मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। ए, का? हम जा कह रहे। का कह रहे? बा इतनी गजब की है, हीरोइन घाई लगत। सो तुम्हें अपनी लुगाई की शकल नहीं दिखा रही। हम जा कह रहे, तम तो नहीं जुड़ रही हूँ के ऊ खो। काय खो? मतलब, ना हाथन खो, ना गोड़े खो। तुम तो हमारे और कछु को नहीं जुड़ते। सही है। लेकिन फिर भी हमारी किस्मत फूट गई तुम्हारे संग। काय? हाँ। शरम लगत है केवे में, काय? तोरे संगे रेवे में। आधी निकर गई सो शर्म लग रही है। शरम लगत है केवे में, तोरे संगे रेवे में। सांसो मजा तो ओतई आउत है, मोरे भैया लेवे में। कछु नहीं है, बूढ़े डुकरा को नई बिटिया में लगाई। एसी की हवा लो आउत हमें। का? ऊ के धरी एसी? शरम लगत है केवे में, ई के संगे रेवे में, सांसो भैया मजा आउत है, ऊ के संगे लेवे में, सांसो भैया मजा आउत है, ऊ के संगे लेवे में। और सुनो। हाँ। साता सी पर जात जिया में। अच्छा। कि साता सी पर जात जिया में, जब बा करबे फोन। आहा। साता सी पर जात जिया में, हिया हुई, हिया हुई, हिया। क्या बात है, मंकी ब्रांड। का? Monkey brand. Oh, you are buffalo. You are buffalo. थोड़ी तपेलो। ए? हाँ? काय? कि साता सी पर जात हिया में, साता सी पर जात जिया में, जब बा करबे फोन। मोखो मिल गई गजब परोसन, बा लग रही है हीरोन। मोखो मिल गई गजब परोसन, बा लग रही है हीरोन। लेकिन राजा, हमारी सुनो। ना। हीरोन लग रही। लगाई रही। इनकी नाक बर जाए। सुनो। अरे ऊ नकटी खां लाज नाय। अरे ऊ नकटी खां लाज नाय, जिन मोरे पिया फंसाए। हमें तो ऊ नकटी की ऐसी दशा करने कि हमारो घर बर्बाद कर दओ। ऊ नकटी खां लाज नाय, जिन मोरे पिया फंसाए। ऐसी गाज गिरे नकटी पे, ऊको करिया मुँह हो जाए। ऐसी गाज गिरे नकटी पे, ऊको मुँह करिया हो जाए। सो अपनो गाँव महेरो छोड़ो, कि अपनो गाँव महेरो छोड़ो, काऊ की जूठी खीर। सो मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। मोरे पिया परोसन राखे, छोड़े मोरे जैसी हीर। हेलो, ये 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय ठेकेदार तोरन भैया जैसी राजा पार्टी को प्रदान करते हैं। उनका कहना है कि दो ही जने मिलजुल के, ना हो सो तीनों जने, एक समधी समधन को इतना अच्छा गीत सुनाओ और संगे संगे समधन के रूप में होने दे। इतने ही समधन बिराजी बे और समधी के रूप में हमारे प्रधान जी श्यामलाल जी 100 रुपए का पुरस्कार दे रहे। जैसी राजा निवेदन है। हमारी सुनो, तम की बुराई नहीं करियो। हम तो खूब करेंगे। तम हम कह रहे, तम हमें बाई इतनी अच्छी लगत। तुम्हें कछु नहीं लग रहा, अध बूढ़े में तुम्हें जवानियाँ चढ़ी। हम तो सुनो निखर रहे हैं। अच्छा, निखर रहे हैं। और का? हम तो सुनो निखर रहे हैं। और? तुम्हें कौन तरह में है जो चाहे कह देती। के हैं सो? हैं? तुम ऐसे काम ही कर रहे। काय? कि हम तो सुनो निखर रहे हैं, इनके पाछे भर रहे हैं। गोरी तुमने देखे नैया, ऊके कित्ते कर रहे हैं। का? ऊके तुमने देखे नैया ऊके। का का देख ला तुमने? तुमने का का देख ला? नहीं, कहिया है ऊके तुम हाथ गोड़े देखो, बहुत नीचे है, इतनी मार मारे तुम में। हाँ, मार लाओ। हम तुम्हारी दशा करें, ऊकी करें, फाड़ दें हम दो जने। हाँ। हाँ। हम तो सुनो निखर रहे हैं, तुम्हारे पाछे भर रहे हैं, ढंग से ऊखो देखो नैया, गोरी ऊके कर रहे हैं। ढंग से ऊखो देखो नैया, गोरी ऊके कर रहे हैं। और कने कछु? अबे हम और कह दें। सुनो तो हमारी। पूरो ढंग से देखो नैया, पूरो ढंग से देखो नैया, देखी केवल टोन। तो न देख पाई। अबे तमने ऊखो ढंग से नहीं देखो। हम तो देख लओ ऊखो। अरे ऊखो पूरो देखो नैया।